अब देखो, कोई सांठ-गांठ लगा अर कोई रिश्तेदार नै बुलायो छोरो देखण खातिर, यानी मन्नै देखण खातिर। अब जियां ही मन्नै देखण खातिर आयो पहलो रिश्तो, तो पहला रिश्ता की जो मांग ही, वो यही कि भाई छोरो पढ़्यो लिख्यो होणी चाहवै। तो म्हारे आळे पापा कह दियो कि मेरो छोरो इंग्लिश मीडियम में डबल बीएड करेड़ो सै। भाई साहब, जो इंटरव्यू लेबा आयो, वो म्हारा भी बाप हो, बहुत दिमागदार हो। देखो, पहलो क्वेश्चन उन्नै कांई पूछो म्हारे सूं कि पढ़ा लिखा है? मैंने की बराबर। कितना पढ़ा लिखा है? मैं की इंग्लिश में डबल बीएड कर रखी है। तो यार, फिर तो पूरी आती है। मैं की बराबर आती है। एबीसीडी आती है? मैं की आती है। दोनों वाली आती है? मैं की बराबर, एबीसी छोटी वाली भी आती है और बड़ी वाली भी आती है। तो के ऐसा कर, छोटी वाली एबीसीडी बोल के बता। अब एबीसीडी लिखणे में तो डबल आती है, लेकिन बोलने में तो एक ही आती है, एबीसीडी। फेल कर दिया। फिर दूसरो क्वेश्चन पूछो मेरे से कि भाई एक बात बता, गणित आती है? मैंने की गणित पूरी आती है। पायड़ा आता है? मैंने की 2 से लेकर के 336 पायड़ा आते हैं कंप्लीट। तो के ऐसा कर, 10.75 का पायड़ा बोल। फेल कर दिया, आता ही नहीं है 10.75 का पायड़ा। कि इतिहास के बारे में क्या पता है? मैं की पूरा पता है। तो कि हिंदुस्तान के अंदर सबसे बड़ा कांड कौन सा हुआ? मैं की जलियांवाला बाग। कि यहाँ तो तू पास हो गया। अब ऐसा कर, उसमें क्या हुआ? मैं की अंग्रेजों ने गोलियां चलाई और हमारे काफी हिंदुस्तानी बहन भाई उसमें शहीद हुए। तो कि सबके नाम और पता और मोबाइल नंबर लिख के ला। अब कड़े सूं ल्याऊं? फेल कर दियो। अत्ता में भाई साहब एक वो रिश्तो कैंसिल होगो। मेरो डोकरो मन्नै कह सै कि देख, जो भी रिश्तो आवे, ये साची साची बात नहीं करनी, थोड़ी घणी झूठ फांक दे, मगर टेंशन नहीं। जियां ही रिश्तो आयो अर म्हारे आळा पापा स्टैंड पर रिश्तेदार नै लेबे गया, जिसूं पहले तो आगला पूछता पूछता मेरे घर आगा। अब मेरो डोकरो तो पहुंच गयो स्टैंड पे और मेहमान आगा घरां। जियां ही मकान के अंदर एंट्री ली, भाई साहब मैं कुर्सी पे बैठे बिल्कुल टाइट और के राम राम सा। मैं की राम राम सा, आओ सा बैठो। मैं की यार डोकरो पीछे रह गयो, डोकरा नै खेड़ी चाहिए, लंबी फांक जो खूब। अत्ता में आते ही मुझसे पूछो कि भाई साहब ये मकान आपका है? अरे मन्नै की यो कांई मकान सै, कोटपूतली में जार देख, मन्नै की अलग सै। और जयपुर में मन्नै की स्कीम खोल मिली जो मन्नै की, अयां देख ले मकानां की कमी कोन्या। बाहर गाड़ी खड़ी है, म्हाके मोटरसाइकिल। के या गाड़ी? मैं की यो कांई मोटरसाइकिल सै, जार देख, मैं की नीमराणा में फॉर्च्यूनर चाल रही है, और मन्नै की कोटपूतली में स्कॉर्पियो, और मैं की जयपुर में तो या देख लो ओला कंपनी में जितनी भी गाड़ियां चाल रही है, म्हाकी म्हाकी सै। किस्मत की बात देखो, अत्ती बात होई अत्ता में डोकरो जियां ही पांव एंट्री मारी मकान में, और डोकरो राम राम ही कर रहे थे ब्याई जी सूं। अत्ता में ब्याई जी पूछ लिया, अजी छैला जी, ये पिताजी आपका ही सै? मैं की यो कांई पिताजी सै, कोटपूतली में जार देख, नीमराणा में जार देख, जयपुर में देख, लैन लाग रही सै। बेटो, वो भी रिश्तो कैंसिल हो। अब भाई साहब, और रिश्ता कैंसिल होता होता एक रिश्तो आयो, कटे सूं? कोटा सूं, सीधो कोटा सूं। बीं में कांई फर्क होयो कि बीं में मोट्यार कोनी आए, लुगाई आई है। लुगाई आई और आते ही कहते, म्हारी मम्मी सूं बात कर रही, क्योंकि डोकरा सूं तो बात करबा को सवाल ही कोनी। सिस्टम खराब था, क्योंकि म्हारो ब्याह न और डोकरा को हो जातो। तो मैं की डोकरी तू ही संभाली केस नै। जियां ही डोकरी कने दोनी आई, बियाणा बियाणा आपस में रामा श्यामा करी, अर के वो म्हारी मम्मी सूं पूछो कि थांको बेटो कांई करे छे? के साहब, आ तो कॉमेडी करे छे, पब्लिक नै हंसावे छे। के फेर तो रिश्तो पक्को छे। के क्यों? के थांको छोरो हंसावे छे अर म्हारी छोरी ऑलरेडी पागल छे। जणा जार रिश्तो बैठ्यो भाई साहब। आओ जी मैडम जी, अब थाने वो पागल और लड़की सूं मिलाऊं छूं, देखो। थाने मैं पागल दिख रही हूँ? हाँ? थाने पागल दिख रही हूँ मैं? ऊपरा से लेकर नीचे तक पागल ही पागल सै। थाको काई कर दी मैं? थाको कोई कपड़ा फाड़ दी? आज तक दुनिया में जत्ती भी लुगायां देखी, एक घाघरो पैर ले। हाँ। मान ले डबल पैर ले। तो? लेकिन तू तो तीन तीन घाघरा पैर डोल रही सै। अरे एक ही छे। गिण लियो भाई साहब, तीन घाघरा की लावण ना दिख रही थाने। एक मैं दिखाऊं, टेंशन मत लियो, पण ज्यादा नहीं दिखाऊं, सिर्फ बान की दिखाऊंगा। एक, दो और ओ देखो तीन। दिखगो? अरे एक ही छे। मतलब? तीनों एक में ही जुड़ रहा छे। अच्छा, मतलब थ्री फेस की मोटर एक ही फेस में चाल रही है। अब आई समझ में। पागल थे छो, मैं कोन्या। मैं कह्या छूं पागल? और काई तो एंड बेंड तो बात कर रहे छो। एंड बेंड नहीं कर रहा, मैं सही कर रहा हूँ। काकी सही बात कर लिया थे? ट्रिपल, ट्रिपल। म्हाने तो तीन ही दिख रहे थे, म्हाने काई पता एक छे तीन छे। और थाके कतरा लटक रहा छे? ओहो, तेरे को मालूम नहीं, इनको कारण है। काई? अतरा ब्याव कर चुक्यो मैं। हैं? हाँ। अबार तो कह रहे जब ब्याह ही कोनी होयो, रंडवाई फिरो छो। अरे पागल, शुरुआत को ब्याह में दिक्कत आवे तो बाकी तो फिर लेण लाग जा तो ऑटोमेटिक ही। अच्छा, या कड़े की छे? हाँ? या कहाँ की छे? इन हाथ मत लगावे। लगाऊंगी, मेरी सोच छे। नहीं, लाइसेंस चाहिए। अच्छा, you licence है? हाँ, लाइसेंस चाहिए, लाइसेंस। अच्छा, कड़े का? पूरा राजस्थान में कहीं, यूपी, हरियाणा, महाराष्ट्र, पंजाब, कड़े ही चल जा तू। बस इसको देख के पता लग जाता है कि भाई छैला की गाड़ी आ रही तो साइड दे दो। अच्छा, तो यां ने देखकर साइड में दे दे। हाँ। मतलब ये लुगायां कोनी, लाइसेंस है। ई का हाथ मत लगाओ, इसको ज्यादा छेड़ेगी तो कागज फाट सके, ध्यान रख जो। अच्छा, क्यों बुलाई मुझे? स्क्रीन टच करने के लिए। मेरे को क्यों बुलाया? स्क्रीन टच मोबाइल चलाने के लिए। कहाँ छे मोबाइल? अरे मेरो तो तू ही मोबाइल छे। अरे टच मत करो। क्यों? नहीं। अड़े कर लिया। अरे फोड़ दूंगी। क्या फोड़ेगी? पूरा कोई। इको फोड़ूं सबसे पहले। इको मत छेड़। क्यों? इकी टूटी खराब छे। तो काई होगो? काम की बात कर। हाँ, बोलो। बोलूं काई भाटा बोलूं, तू बता, अत्ता दिना सु कड़े फिरे सी? मैं? मैं तो मेरे घरां छी। ना, घरां कोन छी, घरां तो मैं छो। मैं घूमबा गई छी। मन तो लागे छे तू कोड़े कोई शिक्षा लेबा गई छे, शिक्षा। काई की? कड़े सु कोई महाराज की ठोकर खाबा गई छे। अरे मैं कोन जाऊं बाबा जी कन्ने। क्यों? बाबा जी को विश्वास कोन आजकल। अरे बावली, सब बाबा जी आसाराम थोड़ी होवे छे। नहीं भाई, एक सु बढ़कर एक निकलता जा रहा। इका मतलब तने बाबा जी पे विश्वास कोन्या? कत्ते ही कोन्या। तो फिर यहाँ कर अमित जी की ठोकर खा ले। आंकी तो एक ने खा रखी, वही खूब है। कौन ने? है घर पे। अच्छा, घरां छे? हाँ। मैं तो सोचू मन्ने कि अभी म्हारी जियां टाइम पास करे आया है। थाका जियां समझो सबने। बावली जगी। हाँ। एक बात बताऊं तने? पूछो। मैंने सुनी है कि तू घर पे नहीं, कहीं बाहर गई हुई थी। कहाँ गई थी, बता, सही सही बता, झूठ मत बोलना आज। मैं तो घर पे ही थी और सो रही थी। अरे तो मैं पूरा घर ने छाण मारियो, मन्ने कड़े दिखी कोन्या तू। अरे मैं खाट पे सूती थी। अच्छा, खाट पे? हाँ। मैं भी खाट पे ही सूतो छूं। फिर काई करया? आप कहाँ से आए हो? मैं? हाँ। थे बताओ, थे कड़े सु आया? मैं तो भूलोक से आया हूँ। अरे तो ये सारा ही भूलोक सु आया छे। आप कहाँ से आए? मैं माँ के घरां सूं। हे भगवान, ताको आविष्कार कड़े हुयो? मतलब माँ को आविष्कार? हाँ। भाई मम्मी कहते कि भाई सामने वाला कमरा में ही हो। ताको जन्म स्थान कुण सो छे? सामने का कमरा में चारपाई पे। पैदा कड़े हुया? पैदा तो चारपाई पे हुयो, पण गुड़ कर कूणा में पहुंच गो। कोई नाम छे के जगह को? जगह को? हाँ। माँ की जगह कोई छे। तो माँ को गाँव छे खुद को। हाँ, बताओ ना। खाट पडाणा, सेलू चढ़ावता, धनोटी गोसाली, मेंदपुरा, जटवाड़ा, ढूंढा, श्यामोता, सिणोली, भावड़, बाटोदा, बरनाला, टगरा, सासोली, नीमोद। अतरो बड़ो नाम। जिलो छे। इमे सु थाको कुण सो छे? देख ले, तने जो बढ़िया लागे वो मेरो गाँव छे। मने? हाँ। मन तो खाट बढ़िया लागे छे। हाँ, जदी तो तू खाट पे सो रही थी। अब या बता, सोती सोती ने के देख्यो? मैं सपनो देखी। अच्छा, कईं को सपनो देख्यो? थे क्यों राजी हो रहे छे? मैं भी सपना में आनंद ले रही हूँ, कोड़े न कोड़े तो। हाँ छाने, बता दूं? मैं एक सपनो देखी, आहा। जी में थे आहा। और मैं। हाँ, चपका चपकी मत कर, दूर से बात कर। अरे बात तो करवा दो यार। नहीं, पास में आऊं कोन जी के पहले ही पचक जाए छे। नहीं, मैं बार नौरता कर बैठेड़ो सूं। हाँ, बड़ा नौरता। सुनो, थे और मैं हाँ। दोनी आकाश में। के रोब गया था कि आकाश में नीचे ही सबका? अरे उड़्या, हाँ, सुनो तो सही। कदी थे आगे उड़े, कदी मैं पाछे, कदी मैं आगे, कदी थे पाछे। रुक, रुक, रुक। ये आगे पाछे के बजाय बराबर में कोन चल सके? हाँ, आगे पाछे। तेरा हिसाब से ले। उड़ता, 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 ठेठ चांद कने पूगा। वाह, बनाई राकेट के। पांखड़ा लाग गया जा। यार, हिंदुस्तान की सरकार फिर तो पागल छे। अरे। बोलो, लोग बागां ने रुपया लगा लगा राकेट दे दे और जो ठेठ चांद कने पहुंचाओ, तो थारा सपना में घुसा दे, चाहो जी ने भी पहुंचे ठेठ पर। सपना की बात कल्पना हो बुगर छे। हाँ। आगे सुनो। एक गई थी कल्पना जो उल्टी को नहीं बंडई रहेगी। मारी बात सुनो ते। जी यही चांद कने पूग्या, चांद के बचीट खा गया। आहा। फिर वहां सु गुड़कबो शुरू हुया। आहा। गुड़कता गुड़क। अइयां होंदे नहीं, भाई। अइयां गुड़के छे, अइयां। हाँ, अइयां ही गुड़के छे। अइयां कोन गुड़के, अइयां तो? गुड़के छे, अइयां। गुड़कबा को स्टाइल होनी चाहिए। अइयां। हाँ। अइयां गुड़की फिर? गुड़कता, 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 गुड़कता। आया, पड़ो ने। मैं तो पड़्या ही कोनी, मैं क्यों पड़ूं, म्हारे तो अरे, थे भी पड़्या। मैं तो आराम से पड़ूंगा धीरे धीरे। हाँ। फेर दोनी नीचे आर पड़गा। फेर काई हो? मैं तो पड़ी दूध मलाई में। और थे मैं बहुत ही प्यारी जगह पे जार पड़िया। मैं भी थारे कन्ने ही पड़्यो गो। अरे नहीं, उसू भी बढ़िया जगह में। एक बात बता, जब सपना में दोनी लारे लारे उड़्या, लारे लारे जार चांद के बछीड़ खाई, अर लारे लारे ही पाछा गुड़क्या, तो एक बात बता, तू तो दूध मलाई में, मैं न्यारो जार क्यों पड़ूंगा? मैं भी बड़े को बड़े ही पड़ूंगा। अरे नहीं, चांद का बछीड़ खाता ये अलग हो गया। फिर कहीं आयो? मैं तो पड़ी दूध मलाई में। आहा। और थे पड़्या भैंसा का गोबर में। ओए! दिमाग खराब सै काई एक तो। क्यों? कोई बात कोनी, तू दूध मलाई में पड़ी थी तो मन्ने छाछ का गुड़लिया में पटक देती। अरे यार, मेरे बस की बात थोड़ी सै वा। मन्ने भी सपनो आयो। अच्छा, मैं भी खेत में काम करतो करतो छेक, हाँ। जो पेड़ के यहाँ सराणो लगा अर पागड़ी गेर सोगो। फिर? अर भाया मन्ने भी काई सपनो आयो, राधिका तू अर मैं दोनी उड़बण लाग्या। अच्छा। बनाई पांखड़ा। तू तो काई आगे पाछे करे छी, म्हारा सपना में कदे तू नीचे अर कदे मैं ऊपरा, कदे नीचे अर ऊपरा। आया है ता ठेठ चांद के जार बचिड़ खाई। फिर? वो यो चांद के बचिड़ खाता ही बड़े सु गुड़क्या, गुड़कता, गुड़कता, गुड़कता। आया आर पड़्या। अतरी धीरे? अतरा धीरे नहीं, जोर से पड़्या जा। अच्छा, फिर? ओ यार, तू तो गिरी दूध मलाई में। हाँ, और थे? मैं गिर्यो 20 भैंसा का तबेला में। मेरी नकल कर रहा जो दे। नहीं, थारो सपनो तो अंडे ही खुल गो अर म्हारो तो अब आगे खुले दो, सुन तो सही पूरी। अब भाया, मैं जिया ही मन्ने होश आयो और मैं देख्यो रे बेटी का बाप, आपणा आली मैडम कोड़ेगी। हाँ। तू मन्ने हेरे अर मैं तन्ने हेरूं। अच्छा। ढूंढता ढूंढता जिया ही आमने सामने एक दूसरा ने दिख्या। हाँ। अर के दोन्या का मोबाइल का वाइब्रेट खुल्या, एक दूसरे की तरफ अट्रैक्शन होए, दोनों कन्ने आए और मुस्कुराए और प्यारा सा अपनी तरफ पकड़ के यूं खींचा और मैं तन्ने चाटूं और तू मन्ने चाटे। और आइए, एक डांस और करवा देता हूं।